भाई लोग, हम आशा करत तनी कि रउआ लोग ठीक होखे। तो आज हम फिर से आ गइल बानी। लेकिन क्यों? कहे से कि राकेश भैया के नया भोजपुरी रिसर्च पर एकदम उलट पुलट करे आ गइल बानी। तो चली ना विदाउट एनी डिले। चलो भाई। दौरत करता काहे भौजी, ई राकेश भैया कहीं? अरे कहना क्या चाहते हो? अरे चाचा, ये में कहे वाला कौन बात बा? ई तो सब लोग समझिए गइल बा कि काहे दर्द करता। अरे रे भौजी, पलानी में खिलानी करबू त का होई? तू समझा? लेकिन एगो हमारा बात समझ में ना आइल कि जब पैना के मार से इतना दर्द करता तो कूदत कैसे बाड़ू? बात तो सही है। इस सब के तिरिया चरित्र नु हमनी लोग के समझ के बाहर के बात बा। बड़ी अच्छी बात कही आप। दुधार भैंस के 2-4 लात लोग सहेला। अब निर्दयिया कह चाहे मुदैया कह, लेकिन एगो बात राकेश भैया हमरा समझ में ना आए कि जब भौजी के इतना तकलीफ होता त काहे इतना तकलीफ देवेला मर्दे? ले दे के तनी प्यार से सलट नु लेवे के चाहिए। देख लो भाई। हाँ, ई बात तो एकदम सही कहलू कि जोर अगर कभी झटका लाग गेल होई तो डर लगबे न करी। हरामी हो। लेकिन एगो बात कहीं हमारे नानू लागता, खिलाड़ी मौगी के तरह खेला करत बड़ू। काहे से कि हई तारा चेहरा पर मुस्कान आ हई कुदाई देख के नइखे लागत कि कहीं से तारा तकलीफ बा। और खिलाड़ मौगी के तरह खेला करत होखबू। अरे रुको भौजी, काहे इतना बेचैनी में बाड़ू? ई कोनो ऐसे वैसे उठा के थोड़े न ले आइल बड़न। बियाह क के 7 फेरा लेके आइल बड़न आ रतिया में रोज मुलाकात होई। मजा नहीं आ रहा है। तहरा नु आदत डाले के पड़ी। भाग तोरा बहन के फुलझड़ी उड़ाओ। ई दांते के कटला से इतना ड्रामा करतारी आ कहीं नाला पार कर देल होई तो तब का होई? ई सब के जाना तानी लोग, हम कहनी है कि ना, ई सब नैहर के खिलाड़ ही सब। आई अपना मर्द लगे इतना ड्रामा करेली सब कि मर्द के सामने शरीफ बन सके। साला ये दुख का खत्म नहीं होता बे। बाकी एगो बात बताई, तू जौना गली के खिलाड़ बाड़ू नु, वो गली के हेडमास्टर हवन राकेश भैया। इनका से केहू बच ना सकेला बिना सीमा पार कइले। तब बता दी तो राकेश भैया ना छोड़ी काहेला कष्ट कर। ये लोग बता दी का भाई लोग? नीचे जा तो कमेंट करके बताओ। तो मिला था नहीं अगला वीडियो में, तब तक ले बाय बाय, टेक केयर, जय हिंद।